भाई लोग यदि तहरा लोग लगे खाली 10,000 रुपया बा तो लोग 10,000 में एगो अच्छा खासा प्रीमियम टाइप के फ़ोन के परचेज करे चाहता रह लोग तो तहरा लोग लगे मोटो जी13 से बेहतर कोनो भी ऑप्शन नहीं है। काफ़ी हद तक अच्छा फीचर के साथ ही फ़ोन लॉन्च भइल बा। और तह लोग के क्लियर बात बता दी, जितना भी इतना रेंज में फ़ोन बा सब कोनो के फीचर हमारा कुछ न कुछ घटिया लागल। रेडमी 12C वगैरह हो गई, मतलब जब लॉन्च कैल तब देखते हमारा दिमाग खराब हो गई, भाई फ़ोन काहे लॉन्च कैले भाई का 6-7 हज़ार में लॉन्च होके चाहिए। परंतु चला लोग आज हम मोटो जी13 के बारे में ही पूरा सच्चाई बता रहे फ़ोन कैसन बा, कुछ अच्छाई या कुछ बुराई दोनों ही बताए, लेकिन फ़ोन तो काफ़ी हद तक अच्छा बा पहले ही बता दे। ओकरा से पहले भाई लोग तहार लोग से एगो जरूरी बात कहे चाहता नहीं, या तहारा लोग के खुद समझे के चाहिए कि भोजपुरी में हम टेक्निकल वीडियो तहार लोग के देता नहीं, तहार लोग के भाई देता रहो तो तू लोग काहे ना भाई लोग आगे बढ़ावे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करे लोग, वीडियो देख के काहे चल जाला लोग, वीडियो के लाइक करे लोग, तनी शेयर करे लोग, तनी सपोर्ट करे लोग। भोजपुरी में टेक्निकल वीडियो तहार लोग के और के दे पाई, तहार लोग के भाई न दे पाइए न, वो भी खाटी भोजपुरी में। यार सब्सक्राइब कर ला लोग भाई लोग, मजा आ जाए वाला बात, धूम मचा दिया हमने के यूट्यूब पे। देख लो भाई लोग ई फोन के सबसे अच्छा हमारा डिस्प्ले लागल 6.5 इंच के एमे HD+ डिस्प्ले देखे के मिली। और तू लोग भी बात समझता लोग कि 10,000 के अंदर एमोलेड डिस्प्ले ना देखे के मिली और HD+ डिस्प्ले बा, लेकिन इनमें और का खासियत बा कि पंचोल डिजाइन बा कैमरा के मॉड्यूल। काफ़ी हद तक भाई लोग तू लोग समझ लो मज़ा ही आ गया यार, ये देखते हुए हमारा काफ़ी ज़्यादा खुशी मिलल कि पंचोल डिजाइन के साथ कैमरा होता। और तू लोग भी बात के समझ लो कि कितना ज़्यादा अच्छा लगता है और प्रीमियम फील होता है। भाई 22-23 हज़ार के भी फ़ोन हमने के कई बार वीवो पर परचेज कर जाए तो इनमें हमने के यूसेफ में कैमरा के मॉड्यूल देखे के मिल जाला, यानी कि काफ़ी ज़्यादा घटिया लगला और पंचोल डिजाइन से थोड़ा प्रीमियम फील होला। ओकरा साथ ही 90 हर्ट्ज के रिफ्रेश रेट डले बा और 576 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट देखे के फोन में तालो के मिल जाई, जो कि काफ़ी हद तक अच्छा बा और मज़ा ही आ जाए। ई फोन में हमनी के 50 MP के प्राइमरी कैमरा देखे के मिली, ओकरा साथ ही 2 MP के डेप्थ कैमरा और 2 MP के मैक्रो कैमरा देखे के मिली। और समझ लो कि इनमें तो हालो के 2 डमी कैमरा लागल बा, मतलब मैक्रो और डेप्थ कैमरा के कोनो भी जरूरत नहीं है, तू लोग इस्तेमाल भी कबो ना कोई लोग, तू लोग बात के सुनता लोग। और मेन कैमरा जौन बा 50 MP के काफ़ी हद तक अच्छा क्वालिटी निकाल देता अपना दाम पे। और ओकरा साथ ही फ्रंट में टहलो के 8 MP के सेल्फी कैमरा देखे के मिली यार, मतलब 5 MP के देखे दे 8 MP के दिला बा। और वाकई Redmi 12C से कैमरा ठीक ठाक बा, फ्रंट वाला लो लाइट कंडीशन में थोड़ा मज़ा नहीं, परंतु वैसे तो ठीक बा, कैमरा क्वालिटी हमका डिसेंट बा, मज़ा ही आ गल। ई दाम पे कहम बहुत ही अच्छा बा। भाई लोग ई फोन में हमने के मीडियाटेक के Helio G85 वाला प्रोसेसर देखे के मिली। आज तू लोग भी ई बात के समझो तारा लोग कि 10,000 के अंदर कोनो भी फोन में गेमिंग ना कर पे बोलो। और नॉर्मल गेमिंग के बात ही ना करम, यदि गेमिंग करे के बाद तो पूरा खुल के ही आदमी गेमिंग करेला और नॉर्मल जो करेला कहते ठीक बा, लेकिन ये भी थोड़ा प्रोसेसर हीट होला, परंतु ठीक बा, मतलब 10,000 के अंदर ये प्रोसेसर काफ़ी हद तक अच्छा बा। G36 वगैरह या तो फिर मतलब बहुत सारा घटिया प्रोसेसर मार्केट में पड़ल बा, जौन कि नहीं डालल। ये भी प्रोसेसर पुरानी है, थोड़ा हीट होला, परंतु ठीक बा अपना दाम के हिसाब से। ई फोन में तहरा लोग के 5000 mAh के बैटरी देखे के मिली, जौन कि अच्छा खासा बैटरी बैकअप दे दी, दिन भर के बैटरी बैकअप नॉर्मल यूज पे दे दी, गेमिंग पे 4 घंटा के आसपास में बैटरी बैकअप दी। तू लोग गेमिंग करवा लोग ना आई फोन में, हम जानता नहीं। तो देखो लो भाई लोग इनमें दिक्कत का बात ठीक बा भाई, मतलब 5 mAh की बैटरी बा हम कम ठीक बा, लेकिन इनमें तहां लोग के 10 वाट के स्लो चार्जर देखे के मिली। और ये कमी बा भाई, 3 घंटा के आसपास में फुल चार्जर, जो कि काफ़ी ज़्यादा पुरान बा। कम से कम भाई 15 वाट के सपोर्ट ही दे दी, 18 वाट के ही सपोर्ट दे दी, 10 वाट के ही बॉक्स में चार्जर दी। तो हमने अलग से दूसरा चार्जर लगा के फ़ोन के फुल चार्ज कर लेती जा, फास्ट कर लेती जा। और बॉक्स में भाई 10 वाट के देते, लेकिन सपोर्ट तनी बढ़ा देते तो का दिक्कत जाए, और 150 रुपये अधिक ले लेते। लेकिन चलो भाई नहीं दिले, इतनी एगो कमी रही भाई कि 10 वाट के ही स्लो चार्जर भाई फ़ोन में, ये एगो कमी बा, बिल्कुल कमी बा। और इतना में जितना फ़ोन बा सब में ये बा 10 वाट के, भाई यकीन मान लो। ई फोन के प्रीमियम फील करावे खातिर एमे तहरा लोग के साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी देखे के मिल जाए, मतलब ये भी काफ़ी हद तक अच्छा बा। 10,000 के अंदर साइड माउंटेड फिंगरप्रिंट और डिजाइन भी काफ़ी हद तक अच्छा बा। ओकरा साथ ही एमे तहरा लोग के डुअल स्पीकर देखे के मिली डॉल्बी एटमॉस के साथ, जौन की आवाज़ भी काफ़ी ज़्यादा लाउडनेस बा अपना दाम के हिसाब से। आउट ऑफ बॉक्स ई फोन तहरा लोग के Android 13 पर देखे के मिली। और खुशी के बात का बा कि एमे बिल्कुल ही मोटरोला वादा कैले बा कि 1 साल के OS अपडेट देम, Android 14 हम करम तो करम, मान नहीं सकत, आ 3 साल के सिक्योरिटी अपडेट भी देम। खुशी मिलल के बताओ लोग भाई, वादा कर दिलस और का चाहिए।
आजकल तो कंपनी वाला भाई एंड्रॉइड 12 देता रसन भाई, रेडमी 12C वगैरह के देख लो, एंड्रॉइड 12 दे के वादा भी नहीं कर कि हाँ भाई 13 चाहे 14 करेम, एक भी अपडेट वगैरह देम कि ना, लेकिन ये वादा के लिए काफ़ी तक अच्छा लागल और खुशी मिलल भाई। लेटेस्ट भाई यार एंड्रॉइड 14 भी एमें देखे के मिली, मजा ही देख लो भाई। लोग लुक वगैरह के मामले में भी काफ़ी ज़्यादा प्रीमियम फील कराए के कोशिश करी गई बा, आ मजा आ गल भाई। लुक वगैरह सही बा अपना दाम के हिसाब से, केहू कही देखा था तो आगे से भी क्यों नहीं कह सकते कि 10,000 के फोन हो, केहू कही कि 15-16 हज़ार के फोन हो, कैसे पंचोल डिजाइन डालबा, बैग से भी काफ़ी हद तक अच्छा बा, मजा ही आ गई यार। कतई जहर वाला फीलिंग आ गई फोन देखला के बाद से। और वजन भी ज़्यादा नहीं है, 182 ग्राम वजन बा, तो ठीक बा, मीडियम बा, मजा ही आ गई। ई फोन हमनी के खाली एक एक वेरिएंट में देखे के मिली 4 + 128 GB इंटरनल स्टोरेज। और खुशी के बात कहा बा कि इंटरनल स्टोरेज 128 GB दिले बा, 664 नहीं कैले। कैसे रैम के एगो फोन के हैंग कैला में जरा महत्व ना होला भाई, ओकरा साथ बहुत चीज़ के जरूरत होला तब जाके वो फोन हैंग ना करला। आजकल तो वर्चुअल रैम भी देता हमने के मोबाइल में, तो उससे भी हमने के रैम का बढ़ावल जा सकता, भले ही थोड़ा कम काम करे लेकिन ठीक बा। और स्टोरेज के बिल्कुल ही रिक्वायरमेंट बा, कैसे 128 GB इंटरनल भी फुल होके में टाइम ना लगेगा भाई। 64 GB के तो बातें हटा रहा हमारा लगे, 128 GB के फोन बा और पता ही ना चलला कि क्या उड़ाई क्या ना उड़ाई, एप्लीकेशन ही उतना जगह ले लेला। मतलब कि यार 64-65 GB तो ऐसे ही फुल रहा भाई। और ओकरा बाद से में का कहियो का ना कहियो कुछ पता ना चलला। तो काफ़ी हद तक अच्छा लगल कि भाई 128 GB इंटरनल स्टोरेज दिले बा। ओकरा साथ ही दाम भी ठीक बा भाई, 10,000 के अंदर ही तालो के देखे मिली। ऑफर में 95 में मिली और वैसे नॉर्मल पे तालो के 10,000 में देखे के मिली। और भी कोनो ऑफर चली तो कहीं तालो के 9,000 में देखे के मिल सकला। और ई दाम पे ही फोन बिल्कुल ही किलर बा। और पहली बात तालो के कोनो 10,000 के अंदर फोन के सुगेस कर सके नहीं फीचर के साथ। और हमारा उम्मीद रहे कि रेडमी अच्छा फोन लॉन्च करी एकरा टक्कर में तो मजा आ जाए, लेकिन रेडमी एकरा से बिल्कुल ही घटिया फोन लॉन्च कैलस। और रियलमी वगैरह वाला भी जौन बा C55 वो भी तो नहीं महंगा बा और फीचर भी थोड़ा मजा नहीं। तो एक साथ हम कहें कि फोन का परचेस कर सकल 10,000 के अंदर। तहा लोग ई फोन के बारे में क्या सुझाव आप कमेंट बॉक्स में कमेंट जरूर किया लोग, आप बताइए लोग। हम ही नहीं चाहत कि वीडियो के ज़्यादा लंबा खींची, ऐसी वीडियो के जा करें समाप्त। तहा लोग से फिर से रिक्वेस्ट करें कि जल्दी से कमेंट करके बताओ लोग वीडियो कैसा लगल। मिलता है तहा लोग से अगला वीडियो में, तब तक बाय बाय भाई लोग। जय हिंद, जय भारत, जय बिहार।